हा। आऊ जोड फुटगी। फुटगी रे। जोडे माईती जोड फुटगी। हा वा। मनक्या जन्मे मान मनक्या एक बार आव चले जावच। वा, वा। अरे बळद हाटेम लेगे, एक बळद वगो तो दुसरे दन ऊ बळद। हा। वैरण खायनी रे। खायनी, खायनी। रोवच ऊ। वा, वा। आलडावच। हा। पण वर आत्मा झुरे जको केन कळच, केन? ज्यादा न बोलतो हूँ, हा। मारे छोटे से कार्यक्रम में शुरुआत करेवाळो छूँ। वा, वा, वा। ये जागे प आवर्जून उपस्थित हमारे गुरुजन मंडळी, हरिभक्त पारायण, मारो मोटो बंधुराज परसराम महाराज लिंबोटी। वोरो आगमन छ। वोरो आगमन छ। हरिभक्त पारायण हमारो संतोषजी महाराज वायवाडी। वोरो आगमन छ। कोनी का? कनेती प्रेम देताणी सदोगती सोबतेम रेताणी पाठलाग करेवाळो हमारो हरिभक्त पारायण मारो भेनोई नारायण महाराज बाजीराव शेवडी। वा, वा। कोनी का? ओच तरीकाती मारो मावस भाई किशन महाराज धोंडा अर्जुनी, चंद्रपूर, ये जागेती से उपस्थित छो। म ज्यादा वेळ तमारो लेवाळो कोनी, म दाडी घरेरो मनक्या छू। करन बोलता बोलता चळ पडे याजी पिसने हाडे। बोलतू बोलतू शब्द हुक जाय, अंग पाच वे जाय। सेन माफी मांगताणी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ की जय। वीणावाळी मारे। आलो बाजारेरी मावे। मन पैदा करताणी दुनिया। ए भरोसा। आजो आजो टांगळे रे माओ। वाजाओ वाजा तो घडी गया जो। वीणा हो जाती घडी कयाणो राय। ए माऊ रे री माऊ रे आले। आजो आजो बाजारे रे माओ रे। दुनिया घुमाए रहो। ए जगेरिया। चराचरी वसेवाळा आदि माया शक्ति। परसराम महाराज लार हमने कह जरा। जगत जननी मातोश्री, सुख के तो सब साथी, दुख में ना कोई। याचा आवाज आहे बेटा। काळी वायर। करन चार खानी, चार वाणी, चार आश्रम निर्माण करेवाळ तू छी। हा, काळा वायरचा आवाज करून टाक फुल। करन तार भरोसेर उपरे हमार गाडी छ। वा रे वा। ये भजनेर सारांशेर उपरे। हा, हा। रामराव नागोराव राठोड। वा रे वा। हॅलो। ठाकूर नाईक तांडा, हा, हा। धानोरा, ओंदुर सामती की 21 रुपयारो पारितोषिक। वा। हरिभक्त पारायण हमारो मारो काकाश्री, हरिभक्त पारायण हमारो लक्ष्मणजी महाराज पानशेवडी का? तहसीलदार बापन 10 रुपया दच काय? अरे 11 छेन रे। मत मत होट देना। अरे हानु छे राम रे। तहसीलदार बाप। दिये दमे दमे ती। कलेक्टर या घर। अरे आपण इज्जतेन तो कचरो करना करू। वर सामती 11 रुपयारो पारितोषिक आयो। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। अरे वा। ठेविले अनंता तैसेची राहावे. चित्ती असू द्यावे समाधान. मनक्यारो जर चित्त रो भजनेर उपरे, हा, हा, हा. तो जरूर कळच। कळच रे। अवगुण जाण सद्बुद्धी लागे सारू भजन छ। भजन छ। कारण, हा, वा। सेवा भाया, हा, हा। ये नामेन हाक मारो। वा, वा। कत? हा, सरकी खोळाम, सरकी खोळाम। थाळी नगारारो वाजा बजायो भावोला। थाळी नगारारो वाजा बजायो भावोला। झांझ नगारारो वाजा बजायो भावोला। राम। हो। गोरमाटीर भजन। गोरमाटीर भजन। मनक्यामा। हा वा, इलाज बोल जरा माईकेम तू। हॅलो। हा। मनक्यामा। काय गो? तीन गुण। वा रे वा। कुणस कुणस? हा, हा। रजगुण। तमगुण। सत्वगुण। वा रे वा। तीन गुण। गुण। गोरमाटीर भजनेमा। हा, हा, हा। तीन वस्तुरो वाजा। वा रे वा। काई? हा। थाळी। नंगारा। आणि झांझ। झांझ, झांझ। वजायो कोण? हा, हा, सेवा भाया। तीन गुणेरो वाजा वजायो भावोला। कोणा कोणा मानामा भुलायो। काटी माटीरो सिरा बणायो। पाटारो नगारा वजायो। पानेरी थाळी वजायो भावोला। कोणा कोणा मानामा भुलायो। तीनच गुण। हा, हा। ये तीन गुणेरो वाजा। वाजा वजायो। कत वजायो विला? हा, सरशी खोळार माई। सरशी खोळा कत छ? को तोन मालम। वा, वा। सरशी खोळा कत छ? हा, हा, आमेल जे भजन्याहून मालम, हमेन काय मालम? सेच केवाळ छ। हवनी। आता अज्ञानी भजन्यात बोलायचे आपण। हा, हुशार आमेलेच। हा? हुशार भजन्या आमेलेच। हा, हा। हा? हा, वा। तीन गुणेरो वाजा। वा रे वा। जेन भाटारो। हा, नंगारा। पानेर। थाळी। पण पान कसेरो र? हा। ककड्यारो र? हा, हा। सीताफळेरो र? धबेडीरो। कसेरो पच? कोनी। हा, हा। तोनही मालम छेनी। हा, वा। कसेरो पान र? ढाकडारो पान र। कसेरो? ढाकडारो। झांझ। हा, हा। काकरी। जरा मोकळं सोडा की आवाज। Hello, hello. काकरी झांझ रे महाराज। हा। कत वजायो? हा, हा, सरशी खोळार माई। सारी जाने। बोल, बोल। वा, वा। नाने मोठेन खाणो करायो। झांझोळा भजन बोलायो। कोणा कोणा मानामा। सोबतेर माई। हा। से सवंगडी र। वा रे वा। से सवंगडी रे। सवंगडी रे। हा, हा, हा। दोपेर वेळा। हा। 1 वाजेर टाइमेन भूक लागी। लागी। सेवादास महाराजेन केरेच, बापू। हाओ। भूक लागी। वा रे वा। हमेन। हा, हा, भोजन करा। भोजन करा। वा रे वा। अब से सारखे रेनी। रेनी, रेनी। केरी गरीबी हरीबी। हा, हा। हाते रेनी। रेनी। कोई बाटी लामेले। हा वा। अन कोई लायेन। छेनी। तिजोरी सोबत। हा, हा। छेनी। छेनी रे। सेवा भाया ओळख लिदो। वा रे वा। अतरा लोकून के लागो, जेवण जर करा तो यूं। हा वा। काही भुकेले जाय। हावनी। अन काही खाजाय। खाजाय। येर सारू। काही करू लागे। धुडेरो शिरा बणायो। हा, हा, हा। कोनी का? वा रे वा। सेन खरायो। खरायो। जेर बाईक। हा। जेर बाद। हा, हा, भजन। असो विचार किदो। वा रे वा। कोनी का? हा वा। सगुणान तो मारो रे हाक। वा, वा। बोल, बोल। गाव बंजारा वरो रे गाथा। तार नामेरो बोलू भजन भावोला। बोला, बोला, माना। हा। जेन सगुणे मारो भजन केरेचा। हावनी। वर नामेरो गजर किदो। किदो। जेन आदिमाया केरेचा। वा, वा। जेन जगदंबा केरेचा। केरेचा। जेन मर्यामा केरेचा। हा, हा, हा। वो देवीरो भजन बोलो। बोलो रे। वर नामेर गात खोलो। हा, हा। अन बंजारा समाजेर माई। हावा। आजेस ताणी। वा रे वा। हाई भजन। हा। टांडे टांडेर माई। वा। काना कोपरार माई। कोपरार माई। वर नामेरो गजेर छ। वा रे वा वा। का? हावनी। मनक्या जन्मेमान। हा ना। मनक्या कार्य करन चले जाणो। हा। मनक्या कार्य करन चले जाणो। कोनी का? हावनी। आज, हा, हमारो कैलासवासी, हा, हमारो मोतीराम बापू चलेगो। चलेगो। दन कसो लागी चाय मनक्यान? हावनी। दी गुरुवार। वा रे वा। आणि एक, हा, सोमवार। सोमवार। मनक्यान मुहूर्त आचो लागी चाय। वा रे वा। मनक्या, हा, कार्य करन चली जाई चाय। वा रे वा वा। कोनी का? हावा। नी तो गतकाळाची होळी झाली. हा, धरा उद्याची उंच गुढी. पुराण तुमच्या तुमच्यापाशी. येऊ द्याला नवी पिढी. ही वडिलाची वाडी तुमची. तुम्हास तिलक लाभ असो. आजोबाच्या भुजेवरती. पंजोबाचे भूत वसो. मनक्या कार्य आचो करन चले जाणो। हा, हा। जेणेकरून समाज ओन हरद करी चाय, हरद करी चाय। करन बापू कार्य आचो करन चलेगो। हा। करन समाजेर माई नाम रेगो, नाम। जय जय राम। हरी जय राम। वा भाई वा। ए जोडी। हरी जय राम। जय जय राम। हे राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। राम कृष्ण हरी जय जय राम। जय जय राम। जय राम कृष्ण हरी जय जय राम। एक राम अनंत नाम, घटे घटे मा घनश्याम। साधु संत कीदे ध्यान, शतकोटी रामायण। रखो सा राम हरी जय राम। जय राम। जय राम कृष्ण हरी जय राम। एक राम अनंत नाम, घटे घटे मा घनश्याम। वाल्मीकि कीदो ध्यान, शतकोटी रामायण। वा वा। रखो सा राम हरी जय राम। जय राम। जय राम कृष्ण हरी जय राम। प्रल्हाद लीदो नाम, तेले माई नाके ओन, कोनी भूलो वोरी शान। वा वा। गुरु मा। राम कृष्ण हरी जय राम। जय राम। बोल, हा, बोल बेटा। जय राम कृष्ण हरी जय राम। याओ। प्रल्हाद लीदो नाम, तेले माई नाके ओन, भूलो कोनी वोरो मान। दूर वतो कीदो ध्यान, अढळ पदे बेटो जान। वा, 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 वा। रखसा। राम हरी जय राम। जय राम। जय राम हरी जय राम। भजने सारांश रूप रे। कैलासवासी मोतीराम पुन्हा आडे। Hello, hello, hello. आपणे सारू बारक्या चिरंजीव हमारो देवीदास भाऊ मोतीराम आडे, ओंदुर सामती 101 रुपयारो पारितोषिक। Hello, hello. सातोन सात हमारो मोटो बंधुराज शंकर वालू चव्हाण, ठाकरू नाईक तांडा, धानोरा, ओंदुर सामती, हेलो, हेलो। 101 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। ओंदुर सातोन सात। कोनी नाम खटाखट, टाइम मत घालो आता। हा, ए बापुरो मोटो चिरंजीव भीमराव मोतीराम आडे, ओंदुर सामती 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। वा, वा। ये कोईतरी दिने जर्मना। केदनी। मोकाट करा जरा, थांब नी। ये बापुरे आठवणे सारू कैलासवासी मोतीराम पुना आडे, उंदरो मोटो चिरंजीव भीमराव मोतीराम आडे, ये बापुरे आठवणे सारू 51 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद। उंदरू सातोन सात, हमारो बापुरो मोटो बंधुराज तुकाराम पुना आडे, उंदुरे एक भाईरे दुखेर माई आजेरो कार्यक्रम चालू छ। नजरे मुंडाग न दखाणो, हाऊ वात दखागी केताळी, ये दुखे माईती पार लगाणो करताळी वो भगवंतेर नामेरो चिंतन करतो वो, ओर नामेती 21 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद। जय जय राम। जना दोना कीदी जना घर आयो देख लेना। बाबा। सोरियाना आटो भराना कोयाना। बाबा। मेरा वा भाई वा। कारण महात्मा केगे, नाम घेता वाया गेला। ऐशा जगी कोण ऐकिला क लागो? कोण सांभळो क लागो? हाव नी। नाम लेणी व्यर्थ कोनी गो। वा रे वा। जो कोई नाम लेतो विय। हा, हा, तरण चलेगो। भगवान ओन। हा, हा, साई वच। एक न एक दन। हा, साई वच। काळेर माई, हा, दुखेर माई साई वच। वा रे वा। नामासी कीर्तन साधन पै सोपे। जळतील ते पाप जन्मांतरीचे. कोनी का? हावा। जन्मो जन्मीर जर हित करेर विय। विय, विय। नामेर साधन करणू लागिये। वा रे वा। सतप्रेमेर साधन करणू लागिये। सांगड बांधणू लागिये। हावा। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा इसावा के लागो। एके फोनेर उपरे। हावा। हा? वा रे वा। भलाई तीन भजन्या काही गोरे रेते विये विला। हाव नी, हाव नी। विला। आता काही मत केस। तिन्ही भजन्या मोती गोरे वेते विये। हावा, हावा। हमारो, हा, संतोष महाराज। वा। हमारो परसराम महाराज। वा, वा। वो आपणो हा, नारायण महाराज। नारायण महाराज। वा। तिन्ही गोरे पांच बिचारे। मस्तच विचारे वंदोरे वंदोन। आता काय आयो? हा? आता कनच पत्र, चापण पत्रे भाटा मत फेकलं, वंदोरे वंदोन चालू करे, चेतू करे। हा, विषय ती विषय निकळे। हा। मग काय ज्यादा कोनी बोलेवाळो मन। वा, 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 हा, वा। एखादी फेर एखादी माई टाइम मिळे तो बोलेवाळो छु मग। नग, नग, वंदोरे वंदोन चाले। कोनी का? हा। सोंग बी असोच। हा, मस्तच। तिन्हीर जोड बी असो भगवान घालोच। भगवान कोनी घाले ना, आपण घालायचा। अरे कोनी रे? भगवान कशान घाले? गोष्ट वडी। संजूब्या। हाव नी। टेम्पो फेम्पो कोयला आहे कोणती? हावा। तिन्ही गाडी पा मेलेच। वा, वा, वा। एकेन येत बरी चोटी। उदे। अरे हाव रे। वो नारायण महाराज कच। हा, हा। हा। वा। एक लिंबोटी ते आमेलोस। हाव नी, हाव नी। पुरी फणीर फणी बेटीच बिचारे रे दात। हा, हा। एक आमेलोच कनाई नवो कोणती। हाव नी। दोय तिन्ही आचेच। वा, वा, मस्त। तमार सोबत मग कनाई, कनाई, कनाई भजन कर मेलो छु, करन केरो छु। हाव नी। तम हिशोबेती भजन करजो। हावा। येन तांडो कुणसो जना। सावरगाव तांडा। येसु नाईक तांडा कच येन। कोनी का? हाव। मग ज्यादा बोलेवाळो कोनी, केरी टिंगल टांगल कोनी करेवाळो। हा, हा, हा। पण हसाबेती बोले तो। हावा। ये भजने सारू आवर्जून उपस्थित। कोनी का? वा रे वा। बंजारा बुलंद तो बुलंद आवाज। हा। अहोरात्र परिश्रम करेन वंदून कुण के दिनोच को आजेर पत्रिका। अतरा कनेरो छोडे काय बडा। हावा। हमारो वा, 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 वा। बळीरामजी जाधव सर, गणनायक तांडा। आबाल फोन किदे ते मन सर। माजी केंद्र प्रमुख। हावा। आजही केंद्र प्रमुख हमारो। हावा। गंगाखेड, पालम तालुकार भूषण हमार सुभाषजी चव्हाण सर। वा, वा, वा। डोंगरगाव। हावा। ये दोई आमेलेच। वा रे वा। पण तमेन एक बार विनंती छ, हमार कना आन बेसो जरा, तमेन यूट्यूब एक बार ले जाय दो। हावा। तम बाजून बेस जारे छो, कोई कोनी ओळखरे कत्ती आरे कर। अंकुश भाऊ। लोक कमेंट नाकरेच। हावा। करन, हा, ज्यादा न बोलतो हो। अंकुश भाऊ, बंधन कॅमेरा फेर एक बार। हा। वेळेरो हा, बंधन छ। बंधन छ। वा, वा। अंकुश भाऊन विनंती छ। हा, हा। हमार दोई सर आमेले एक बार उंदूर फोटो काढन हमार बरोबर घाल दे। हा, वा। का? हा। वो हमारे एक एटीएम छ। वा, वा, वा। हाव नी। आता कोनी द्याळो आपणे तांडेमा भारा बकळ। दच रे, दच। भारा बकळ देना के लाग, तमार तांडेम दानी के लाग, तमज हमेन दो केरे साजो। पेलो गाव रे गौरी रो श्याम। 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 ती पुरावो। गावाचं नाम गणू, गावाचं नाम। वोर सारू र काढो रे शान। भेलो गाऊ रे गवारी रो श्याम, दे रे बाजा बोलू बाजा। कारण साधू संत के, हा, निर्गुणाच्या आधी, सगुणाच्या मधी भजन ते कोण केले आधी? हा, हा, सांग बापा के लागो। कुण किदो? हवनी। कुण किदो? हा, हा। जत कोई छेनी। छेनी। वो जागे पा। हवनी, भजन यो कच। भजन यो। हवा। पण कना? हा, हा। निर्गुणाच्या आधी। सगुणाच्या मधी। भजन ते कन? कोणी केले सांग बापा के लागो। कोणी का? हा, हा। तारो तो नाम। वा, वा। ए चार वेद छो शास्त्र छो ए मा बेटो। करताळे र काढ रे। छो शास्त्र, हा, 18 पुराण, वा, वा। चार वेद, हा, हा। 14 विद्या, 64 कला, बरे। रिधी सिधीरो, हा, हा, मालक छी। शुभ लाभेरो पिता छी बापू। विला। हवनी। आपेनार काळ चलेगो संजीव्या। हवनी, चलेगो। दिदी बाई सोबत वाया कर। हा? चलेगो नी? चलेगो? हा, हा। गणपती। हावनी। हा, गणपतीन दी दिन येते कच महाराज। गणपतीन कतरी? दी येती कच। आवडा तो मनक्या मोठो। हावनी। छो शास्त्र, 18 पुराण, चार वेदे मान र। हवा। देवादी देवन वर्णन कर। कर। हा? हा, हा। पछे एकच देरो नी। हा, दी बाई बापडी येती कच ना। गणपतीन। के ना? गणपतीन येर आवडी ढेरी येती कच वर। येर ढेरी आवडी ढेरी येती कच वर। मोठेच काना भाऊ मोठो पेटा। आचो भला सांभळ ना बेटो वेलो टेट। दोन रे खाड रे मारे। बहु मोठे कान तो ना बडी मोठो पेट। बदमाश घालताणी बेटो वेरो टेट। वा, वा। तार नामेर काढू रे शान झेरे पच। वेळो गाव रे गौरी रो। विला, हा। गणपती रोज नाम केरोची। हावनी। काल परम हा। घररू। वा, वा, वा। मन देखे ना आते बे। तांडो आपणोच महाराज। अरे केरी रे तो काय वचा? तोन कशेन देखे ना, आता काळे बुरी मनक्यान देखच काय कोई? अरे मग काळो छू काय? छोरान देखे ना ते। कोनी रे? हावनी। मात्रा काळो छू काय रे? छे, छे, लाईट चली जाय आज लावीनीच बिन कोट बी वसोच घालन लायचा। कुणस लोक कोटे पडच गोता रे आज। हावनी। कतेर केरोची? घणे लोक पडे आज, आज कोटे तारे। पडे ते? हाव। काल परम मगो? गो, गो। हाव। काल परम? गो। सजीवा मन कनाई गाठ पडेनी। हा, हा। वो कशाने मरे राणू काय रे? हावनी। कार आपणे होतं दसरा असेल गण रे। हावनी। माधुरी दीक्षित मार कन चली आव। मरे राव। अरे हावनी। मस्त आहे। काय आहे? आज कॅप्टन आमेलो ध्यान शकतो ना? कोणसो कॅप्टन? मालम छे। पाकिस्तानी वाळा रोन घेच रे। हावा, हावा। इंडिया कच। हावा, हावा। वा, वा, वा। इंडिया मार्ग नी छे। हावा। हा, हा, काही छे। हसा भीतरी जो। हावा। कारण मनक्या? हा। हिशोबेती वाग जायचा। वा रे बाबा। मारात्रा गोरो कोईच छे। छे, छे। लाईट चली जाय तात लाभेनीच बी महाराज। कोठे छे? छेनी। कोणसोय भजन्या धुंडलं। छे, छे। छे। का छे? मग केरो अजून छे के? छेज नी। हावा। देख मारो रूप। रूप। एन गनिया कच। हा, येती भला मासा फिको दिखाव। हे? हा। केरो छून महाराज। भला मात्रा काळो छू काय बे? छे, छे, छे। मस्त। कोनी का? हावा। हिशोबेती मनक्या वाग जायचा। वा, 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 वा। कोनी का? हावा। हिरो हिरोज रच। रच। हा। हा, हा, हा। हिरोन हिरोज कच रे। वा रे वा। कोनी का? हावा। उकनाई दबेनी, उकनाई। दबेनी। राम एकच बार सेटिंग लगाड बाळा, आम्हाला मस्त येती। ओंदुर काई गलती छे? हा? ओंदुर गलती छे महाराज, चाले तर। गलती केर छे? हावा। हिरामन सोमा राठोड। बापुरो हमारे मोतीराम पुना आडे, या बापुर साडू वर सामती, वर नामेती 51 रुपयारो पारितोषिक आय छ। कारण हालचाल मत करो, एक बार सेटिंग लगा, तमार हात जोडू काय? हेलो। हा, हा। मग जास्तही बोल्यावाळो कोनी, 15 मिनिट बोल्यावाळो मनक्या। गुता मत रे मने। गुता मत रे मने माया जाळे। कोना छडाय रे याडी बापेरी जोडी। कोना छडाय रे याडी बापेरी जोडी। ए भिंगरी। गमा मत रे मने माया जाळे। गुता मत रे मने माया जाळे। वा मेरे भाई वा। नको नको मना। गुंतू माया जाळ। काळ आला जवळी। तरसवया। काळाची आवडी। पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा। माये बाप क लागो। याडी छडायनी। छडायनी। राम। हा, हा। बाप छडायनी। छडायनी। कोई छडायनी। छडायनी रा। कोनी का? हावा नी। बापू। हा, हा। घरेम र। वा, वा। बापू। घरेम र। घरेम र। वा, वा, वा। अर्धांगिनी। हा, हा, छडायनी। घरेम र। हा, हा। बेट बेटा। घरेम। बोलतू बोलतू चाट मारगो बाप। बोडी। हा, हा, घरेम। पोती पोत। घरेम छ। तांडेवाळ। हा, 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 से तांडेम बापू। शेजारी पाजारी। हा, हा, से शेजारे ना। एकादी छडाणू नी। कोई छडायनी रे। हा? हावनी। कोण छडावच? कोई छडायनी। काळाची आवडी पडेल बा जेव्हा। सोडविना तेव्हा माय बाप क लागो। कोई छडायनी। हावनी। याडी छडायनी। छडायनी। बाप छडायनी। हा, हा, हा। भाई छडायनी। छडायनी। भेन छडायनी। छडायनी। काका दादा छडायनी। एक लेना छडायनी, तांडेवाळ कोई छडायनी। हावा। आया वैसा जाएगा। राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे। जो पहने वो जंजीर क लागो। कोई छडावाळो कोनी। हावा। एकलेन आणू छ। एकलेन जाणो छ। करन भजन करो छ। हावा। ये भजने सारांश रूपे हमारो मोटो बंधुराज सुभाष मोतीराम चव्हाण सर, डोंगरगाव, केंद्र प्रमुख पालम गंगाखेड, ओंदुर सामती माजी केंद्र प्रमुख बळीराम मोतीराम जाधव सर, गणातांडा गोर शिकवाडी समिती लोहा, ये दोई सामुती 101 रुपयारो पारितोषिक आय छ। हा। गुता मत रे मने माया जाळे। गुता मत रे मने माया जाळे। हटाड। बाजू रे जाए भेने भाईरी जोडी। बाजू रे जाए भेने भाईरी जोडी। बोला। शेजारी रे कमीना दूरेरी। शेजारी रे कमीना गणमेरी। ए भिंगरी। बाजू बेटारी शेजार कामेनी। बाजू बेटारी शेजार कामुनी। शेजारी। हा। जेन कामिना केरेचा, कामिना। छडावच कचनी? कामिना म्हणजे काय? हा? कामिना म्हणजे काय? तोन मालम। रम्या? हा। ए राम, कामिना म्हणजे काय? काय? हा, शेजाऱ्याची कामिना दूर राहे। दूर राहे म्हणजे कोण? हा, हा, शेजारी पाजारी। हावा। लबाड वाच। कोण असतं कनी? ए डोकरा। सोरोचो। तार वाया माया हियोच का? हेंचे महाराज, ओर दुधेर दात पडे कोणते उजी। वाया हियोच काय? कोनी वे ना? शेजारेर कामिना केन कच? हाव ने। उद्या दिटो काय? कतरा नाजुकीती बोलाच। हाव ने, हाव ने। हा? आणि भजने काही लोक फोन कु कररे। हावा। वो माहिती ओम सर्व्हिस वाळा रात्रा हालच। हा। हा? हा। 5 वाजता जर ड्युटी संपगी। वा, वा, वा। घरती फोन आवच। हवा। हॅलो। हा, हा, कत छो तम? काय कचू? हॅलो। हॅलो। कत छो तम? हा। पच? हा। हॅलो। हा, कत छो तम? पच हानू बोले बू खायेन लावच काई कम। ई हेरो बुमलानू खालेन बमेर बम महाराज। हानूच भजन। अरे विला हानू छे रो। हानूच भजन हो। शेतकरी देखे, शेतकरी ना। शेतकरी बाई मनक्या निनाळ काढेन जायच। हावा। दाडो आतम जायच महाराज। साऱ्या तूच बोलू कर, दिंडीच बलायचे आपण दुसरे। ए? चालेल। चालेल। अरे मग कट कर रोजू नी, थांबतो खरी। हा, एक रोजला दिंडी छे आता। हा। परसराम महाराज खेतेन जायच। जायदा। संतोष महाराज जायदा। जायदा। नारायण महाराज जायदा। हा। मारो काका लक्ष्मण काका जायदा रे। हावा। येंदून कोईरी फोन आवच? हा, हा। आय नी। आय नी। फक्त एक फोन आवच। केरो? कत? हा। जत भोग लगाडेर विये। वा, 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 वा। कती पामणा आंबेली विये। हावा। केरी सगाई फिगाई अडचण विये। वे, वे। महाराज कत छ? हावा। महाराज? का कत छो? आवनी भोग लगावा। आवनी भोग लगावा। वा रे वा वा। आपणेन मान कत छ? हावा नी। पण येंदू ना? हा, हा। हॅलो। हा, हा, हा। कत छो तम? बराबर। विजकावो। हा। सुधो वागो। हा। मन बोलेन मत लगाडो, अब विषय आपणो घरेरो छ। हा, हा। कारण ज्यादा विषय केम छ? हा बा। ज्यादा विषय केम छ? सेती ज्यादा पोसतोच विय। हा, हा। तो कुण पोसच? हा? कुण पोसच? मनक्या पोसच अन कुण पोसच? हे? कुण पोसच? लबाड बात। कुण पोसच महाराज? शेतकरी। वा वा, मस्तच। मस्तच। कुण पोसच? शेतकरी। कत? हा, हा, हा। याडी बापेन। शेतकरी पोसच नी? नक्की मालम छ? आपका शेतकरी पोसच महाराज। आधे आधे खाड्या माई तो खेतर कीच। हावा। हानू छेनी? वा, वा, वा। कारण ज्यादा वेळ लेवाळो कोनी। हावा। हा? हा, हा। सेती मोठ जर माया विये। विये, विये। याडी बापेर माया सोई। हा, हा। मोठ माया छेनी। छेनी। जगेम जर विये। हा, हा, हा। जग जर दुनिया दकाळेज विये। हा, याडी आणि बाप। वरे सोय दुनिया दकाळे ना। हा, कोई छेनी। कोई छेनी। वा, वा। कारण हा, हा। वरे सोय देवता जगेम छेनी। देवता जगेम। हा? हा। याडी बाप एक मायारो सागर छ रे। गुणदाणी एक याडी बाप छ रे। दुनियामा मायारो सागर। ए दुनियामा मायारो सागर छ। दुनिया मायारो सागर छ रे। धुंडताणी देख याडी बाप छ रे। धुंडताणी देख याडी बाप छ रे। हावा। कोनी का? हा, हा, हा। आता बकळ सर्विस वाळ ही है। हावा। केनी रीस मत करे दो। वा, वा, वा। कारण संतोष महाराज मारा बोलेरो वसोच पॉइंट रे शेवटेन। हावा ने। कोनी निंदा? हा, कोनी वंदा। आणि आमचा? रोजचा धंदा केला हो। याडी बाप एक मायारो झाड रे। धुंडताणी मायारो सागर। गणगोत भाई भेन दिशावत तोन। 9 महिना 9 दन पोसी याडी तोन। धुंडताणी देख एक सारथ। ए भारी मोठो मायारो सागर। कारण ज्यादा वेळ लेवाळो कोनी। हा। केनी रीस आव जावच। वा, वा। म ज्यादा बोलेवाळो कोनी। हावा। म लाजन जामण मांगेन जान लार गाडगाव काळो मन क्याच कोनी। हावा। सरळ आणि हा, सोपा। सोपा। हावा। कोनी का? वा, वा। आजच्या पंतेन जाहीर छ, चार दिंडी वाळा मेले छे जागेर उपरे। हावा। अब दुमार काई म बोलेवाळो कोनी। हावा। आवर्जून उपस्थित ये जागे पर। हा। चारी महाराजारो नंबर वेगो। वा, वा। अब एर नंतर हरिभक्त परायण हमारो किशनजी महाराज धोंडा अर्जुनी चंद्रपूर, कृपया आपणेन विनंती, ताबडतोब आताणी कार्यक्रम सुरुवात करू। किशन महाराज मत, हरिभक्त परायण हमारो लक्ष्मण जी काका, तू भी मत, तू भी हट जाओ। हरिभक्त परायण हमारो परसराम महाराज लिंबोटीकर, कृपया आपणेन विनंती छ, ताबडतोब आताणी कार्यक्रम सुरुवात करू। एर नंतर हरिभक्त परायण हमारो संतोषजी महाराज वायवाडी, परसराम महाराजारो कार्यक्रम वेर बादेमा संतोष महाराजेन विनंती छ, आपले कार्यक्रम सर्व आवर्जून उपस्थित वेजाळू। ओर नंतर हरिभक्त परायण हमारो नारायण महाराज बाजीराव शेवडी येंदून कृपया विनंती छ, आपण आवर्जून एक वेळा कोनी, तीन तीन बार अलाउसिंग वेगी छ, आपण ताबडतोब टेंडाले मार कृपा करू, आई नम्रतेर विनंती। Hello, hello. वा, वा। आज ये सुंदर वस्ती माई गणेश महाराज भजन कीधो। वा। जेर बदल हमारा बापू पूछेन लागो। हा। ए कुकु वाजे क लागो, कु काई कीदे। परतराम महाराज खूब विचारवंत मनक्या छे। हाव। आचो मनक्या छे। वा। ज्ञानी मनक्या छे।